आपण लोक मान कथा को गुरुत्व दौरान कि गुरुत्व न देवाई मु केबे भी प्रोत्साहित करी किंतु यह सत्य लोक माने निज निज दृष्टिकोण को नहीं मंतव्य दियंती अर्थात आपण को चरित्र कौन एक कथा लोक माने निज निज दृष्टि रे ही विचार करते 100 लोक 100 मंतव्य दे पारंते किंतु आपण जे एकमात्र व्यक्ति जे निजको निज दृष्टि रे ही तैयारी करिसंते आपण को परी ए पृथ्वी रे केही भी नाही आपण केवल आपण को परी अतएव यही आपण को व्यक्तित्व कहा कथा शुणी निजको बदलंतु नहीं कहा कथा शुणी आनंदित होंतु नहीं अबा दुखी मध्य होंतु नहीं अन्य माने कहूथुबा कथारू आपण को पई कोन दरकारी कोन अदरकारी ताहा केवल आपण चिंता करंतु निज जीवन निज शैली रे ही बंचंतु आपण परिपूर्ण ईश्वर आपण को पृथ्वी को आनिबा पछरे तांकर भी किछि उद्देश्य रहिछि आपण स्वतंत्र आपण जणे पवित्र आत्मा राज चक्रवर्ती धर्मराज युधिष्ठिर राज चक्रवर्ती धर्मराज युधिष्ठिर राज चक्रवर्ती धर्मराज युधिष्ठिर शिशुपाल युधिष्ठिर राज चक्रवर्ती हेबा पाई मात्र स्वल्प समय बाकी थरे युधिष्ठिर राज चक्रवर्ती हे जिबे तो यज्ञर प्रथम चरण शेष होइछि आगु को अनेक चरण बाकी अछि किंतु तमे मते प्रेरणा देवर अर्थ कारण आपणक शत्रु आ मो शत्रु एक अपेक्षा करो कौन घटिबाकू जाउछि यज्ञ तो समाप्त हो गला धर्मराज राज चक्रवर्ती भावे घोषणा तो हो गले किंतु धर्मराज से राजा चक्रवर्ती सिंहासन कहीं सते तो राज सिंहासन कहीं बिचरा राज चक्रवर्ती भूमि रे ही बसिबे कृष्ण अर्थात भगवान गोविंद आपणकर शत्रु माने पांडव माने मध्य आपणकर शत्रु तेणु शत्रु मानकर निधन हवा उचित गोटे कथा मन रखंतु आपणकर जहा करिवार अछि एबे एई मुहूर्त रे करंतु आउ थरे युधिष्ठिर राज चक्रवर्ती हे जिबे माने
ତମେ ପୃଥିବୀର ପ୍ରଥମ ରାଜ ଚକ୍ରବର୍ତ୍ତୀ ଯୁଧିଷ୍ଠିର। ଯିଏକି ଜାଙ୍ଗିକ ବିଧିରେ ନିଜକୁ ରାଜ ଚକ୍ରବର୍ତ୍ତୀ ବୋଲି ଘୋଷଣା କରିପାରେ, କିନ୍ତୁ ପ୍ରକୃତ ପକ୍ଷରେ ତା ପାଇଁ ରାଜସିଂହାସନ ନଥାଏ। ଏ ଅହଙ୍କାରରେ ନିଜକୁ ମୁକ୍ତ କର ଶିଶୁପାଳ। ଗୋବିନ୍ଦ ତୁମର ଶତ୍ରୁ ହେଇପାରନ୍ତି, କିନ୍ତୁ ଧର୍ମରାଜ ଯୁଧିଷ୍ଠିରଙ୍କ ବୃଥା ଅପମାନ ଅସହ୍ୟ। ସତ୍ୟ କଷ୍ଟ ଦିଏ ପିତାମହ। ଯଦି ଗୋବିନ୍ଦ ତାଙ୍କର ସଖା ପାଣ୍ଡବମାନଙ୍କର ଅତି ପ୍ରିୟ, ତେବେ ରାଜ ଚକ୍ରବର୍ତ୍ତୀଙ୍କୁ ତାଙ୍କ ସିଂହାସନ ଦେଇ ସେ ତାଙ୍କ ମର୍ଯ୍ୟାଦା ରକ୍ଷା କରନ୍ତୁ। ଧର୍ମର ଯାତ୍ରାରେ ନାସ୍ତିବାଚକ ଭାବନାକୁ ଦୂରକୁ ଫିଙ୍ଗି ଦିଅ ପାଣ୍ଡବଗଣ। ଯଦି ଧର୍ମ ସତ୍ୟ, ଯଦି ଯୁଗେ ଯୁଗେ ଯଜ୍ଞର ଅସ୍ତିତ୍ୱ ସତ୍ୟ, ତେବେ ଯଜ୍ଞ ଭଗବାନ ହିଁ ଚକ୍ରବର୍ତ୍ତୀ ଆସନ ପ୍ରଦାନ କରିବେ। ପ୍ରଥମେ ଧର୍ମର ସାତପାତ ଯାତ୍ରା ତ ପୂରଣ କରନ୍ତୁ। ଇନ୍ଦ୍ରପ୍ରସ୍ଥର ରାଜନ ଧର୍ମରାଜ ଯୁଧିଷ୍ଠିର ଏବେ ରାଜ ଚକ୍ରବର୍ତ୍ତୀ ପଦରେ ଅଧିଷ୍ଠିତ। सकल राजनक ऊर्ध्वरे से राजा हवाकू सैन्य सामंत और प्रजांकर आवश्यकता था, किंतु राज चक्रवर्ती हवाकू अखंड धर्म बलर आवश्यकता था। जहाँ जी आपण मान आशीर्वाद ही संभव है। राजपुरोहित कहतु राजस्वयर प्रथम चरण संपूर्ण होती ना अन्य कौन प्रक्रिया बाकी अच्छी? केवल सांख्य और परम पूजा नीति बाकी अच्छी द्वारिकाधीश।
ସାଂଖ୍ୟ। ସାଂଖ୍ୟର ଅର୍ଥ କ'ଣ ଜାଣ ଧର୍ମରାଜ? ନିଜର ପଦମର୍ଯ୍ୟାଦାକୁ ହୃଦଙ୍ଗମ କରି ରାଜପୁରୋହିତ ଏବେ ସାଂଖ୍ୟ କ୍ରିୟାକୁ ସମ୍ପାଦନ କରନ୍ତୁ। ହେ ଧର୍ମରାଜ ଯୁଧିଷ୍ଠିର, ରାଜଚକ୍ରବର୍ତ୍ତୀର ଅର୍ଥ ଆପଣ କେବଳ ପ୍ରଜାମାନଙ୍କର ରାଜା ନୁହନ୍ତି, ଆର୍ଯ୍ୟାବର୍ତ୍ତରେ ଥିବା ସମସ୍ତ ରାଜାମାନଙ୍କର ମଧ୍ୟ ରାଜା ଅଟନ୍ତି। ଆପଣଙ୍କର ଧର୍ମପରାୟଣତା ଓ କର୍ତ୍ତବ୍ୟନିଷ୍ଠା ସମସ୍ତ ରାଜାମାନଙ୍କୁ ପ୍ରେରଣା ପ୍ରଦାନ କରୁ। ଏହା ହିଁ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ମୋର ସାଂଖ୍ୟ। ରାଜଚକ୍ରବର୍ତ୍ତୀ ହେବା ପରେ ଏବେ ପ୍ରଥମ ନୀତି ପରମ ପୂଜନ। ରାଜସ୍ୱ ଯଜ୍ଞରେ ଉପସ୍ଥିତ ଥିବା ଶ୍ରେଷ୍ଠ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କର ପଦପୂଜନ କରିବେ। କୁହନ୍ତୁ, ଉପସ୍ଥିତ ଥିବା ସମସ୍ତ ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କ ଭିତରୁ କାହାକୁ ଆପଣ ଶ୍ରେଷ୍ଠ ବିବେଚନା କରୁଛନ୍ତି? ଗଙ୍ଗାପୁତ୍ର ପିତାମହ ଭୀଷ୍ମ ଏବଂ ସଖା ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କ ଛଡ଼ା ଆଉ କେହି ସେପରି ମନେ ହୁଅନ୍ତି ନାହିଁ। ମୋତେ ସେଥିରୁ କ୍ଷାନ୍ତ କର ଧର୍ମରାଜ। ମୁଁ ବୟୋଜ୍ୟେଷ୍ଠ ବ୍ରହ୍ମଚାରୀ ହେଇପାରେ, କିନ୍ତୁ ବୃତ୍ତିଗତ ଦୃଷ୍ଟିରୁ ମୁଁ ହସ୍ତିନା ରାଜ୍ୟର ସେନାପତି, ରାଜା ଧୃତରାଷ୍ଟ୍ରଙ୍କ ଅଧୀନସ୍ଥ। ରାଜଚକ୍ରବର୍ତ୍ତୀ କୌଣସି ରାଜକର୍ମଚାରୀଙ୍କ ପଦସେବା କରିବା ବିଧି ବିରୋଧୀ। ତମେ ଆନନ୍ଦର ସହ ଗୋବିନ୍ଦର ପାଦସେବା କରିପାର। କ'ଣ ହେଲା? ରାଜଚକ୍ରବର୍ତ୍ତୀ ଯୁଧିଷ୍ଠିର ଛାରଟେ ଗୋପାଳର ପାଦ ସେବା କରିବେ? ଗୋବିନ୍ଦ ମାୟାବୀ, ଗୋବିନ୍ଦ ଛନ୍ଦ କପଟର ପରିପୂର୍ଣ୍ଣ ଆଧାର। ରାଜଚକ୍ରବର୍ତ୍ତୀ ଗୋବିନ୍ଦର ପାଦ ସେବା କଲେ ପାଣ୍ଡବ କୁଳର ଅପମାନ ହେବ। ଶିଶୁପାଳ, ତୁମେ ତୁମର ସୀମା ଅତିକ୍ରମ କରି ଯାଉଛ, ଶିଷ୍ଟାଚାରକୁ ଉଲ୍ଲଂଘନ କରୁଛ। ଏ ରାଜସ୍ୱ ଯଜ୍ଞର ଆସରରେ ତୁମକୁ ଛାଡ଼ି ଆଉ କେହି ବି ଫେରୁ ନୁହଁ। ରାଜପୁରୋହିତ, ପ୍ରଥମେ ପରମ ପୂଜନ ପ୍ରକ୍ରିୟା ଆରମ୍ଭ କର। ଆସନ୍ତୁ ରାଜଚକ୍ରବର୍ତ୍ତୀ ଧର୍ମରାଜ ଯୁଧିଷ୍ଠିର, ଏବେ ଗୋବିନ୍ଦଙ୍କର ପଦପୂଜନର ସମୟ। ରେ ରେ ମାୟାବୀ ଗୋବିନ୍ଦ, ତୋ ମାୟାକୁ ସିନା ଏଇ ପାଣ୍ଡବମାନେ ଜାଣିନାହାନ୍ତି, ହେଲେ ଶିଶୁପାଳ ବେଶ ଭଲ ଭାବରେ ଜାଣେ। ପାଣ୍ଡବମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ସମ୍ମାନିତ ହେଲ, এই ଶିଶୁପାଳର ଅସମ୍ମାନକୁ ବି ଗ୍ରହଣ କର। এই অপমান তো ପାଇଁ ଶିଶୁପାଳର ଉପହାର। ଶିଶୁପାଳ ଏମିତି କ'ଣ କହୁଛନ୍ତି ରାଜମାତା? ଅହଙ୍କାର ମଣିଷର ସର୍ବନାଶ କରେ। ଏସବୁ ଶିଶୁପାଳର ଅହଙ୍କାର ଛଡ଼ା ଆଉ କିଛି ନୁହେଁ। କିନ୍ତୁ ଭ୍ରାତା ଗୋବିନ୍ଦଙ୍କୁ ଅପମାନ କରିବାର ପରିଣାମ
जमा भी शुभंकर नुह राजमाता। समय को अपेक्षा कर भद्रा। गोटे पापी को परमात्मा भाविबार परिणामटा तमने भोगिब पांडवगण अपेक्षा कर। तमे तमे एमिति एक पापी उपरे भरोसा करछ जे जन्म हो हो पुतनार प्राण नासीथिला, टिके बड़ हो हो बकासुर को निधन करिथिला। ये मଣିଷ नुहे अमଣିଷ ये धर्म नारे कलंक ये। एठी उपस्थित थिबा सब राजा मान को मु आह्वान करुची, सुनंतु सुनंतु आपण माने मु आपण को सत कहिबाकू चाहूची। जो कृष्ण को पांडव गण माने सकल दायित्व अर्पण करुछंती से कृष्ण गोटे नर हत्याकारी, से कृष्ण गोटे मायावी, से कृष्ण छलनार स्वरूप। ए कृष्ण मानव सभ्यतार विनाशर कारण। थू थू ये कृष्ण को, ए कृष्ण कंसर भी हत्याकारी। शिशुपाल शिष्टाचार सबु सीमा लंघन करुचंती राजमाता। कनिष्ठ भ्राता कंस को मारिबार केवल गोटे ही कारण थिला। मते किछि भी अछापा नहीं भद्रा। तेबे आपण ही कहतु ना, कंस को मारी कौन भ्राता किछि भूल करिचंती? गोविंद कंस को हत्या करना बरं कह, गोविंद को देखो देखो कंस निजे निज को मृत्यु पाखरे समर्पित कर देथिले। आपण एते कथा जानती माता? भद्रा सी तो मोर भ्राता हेले मोर पुतुरा। छलना छलना सबू जी सुदाम सुबल भली बंधु को दरिद्र करी निज को द्वारिकाधीश बोलाउची। तमने ताकू पूजा करी अन्याय को प्रोत्साहित करुच। संभ्रम हो शिशुपाल, नहले तुम प्राण नवा पई मते गोटाए मुहूर्त भी लागबनी। ओ गोविंद को अपमान तबे भीमसेन को कष्ट दीची। अरे अरे मूर्ख भीमसेन, तू तो केवल विशाल देहधारी मस्तिष्क विहीन। कृष्णर असल रूप तू कौन जानी? शिशुपाल, एबे तुमर मृत्यु सुनिश्चित। रुह भीमसेन, जाज्ञिक प्रक्रिया रे नरहंतार मानसिकता न थाए भीमसेन। मो ए पवित्र क्षेत्र कौन से अप्रीतिकर परिस्थिति हवा को देवी। मोर मृत्यु नहीं भीमसेन। वासुदेव निकट में सतेक भूल न करिबा जाए मोर मृत्यु असंभव। तोर ए रहस्यमय स्मिता हास्य गोपर गोपालिनी मान को आनंद दिए कृष्ण, किंतु मैं तो केवल तोर अपमान चाहे। ने मोर आउ एक कृति ने। मु देखी पांडवगण, देखी
केते चेष्टा करी तमे गोविंद को मो प्रदत्त अपमान रक्षा करिवो। यह तो आरंभ मात्र। तुमे मोर अनुज शिशुपाल तुमको क्षमा करने पाई निष्पत्ति नहीं थी, किंतु एबे एबे बुझुची तुमको मर्यादा जना नहीं। ओहो तामने पांडव मानू मर्यादा जना अछि। महाराज पंडु को मध्य मर्यादा जना नतला युधिष्ठिर। आ मर्यादा जना नतला बोली तो से मुनि हत्या करी रमण अभिशाप पाइथिले। तमे माने तमे मान तो कहीं निज पितार पुत्र मध्य नु। देवतांक दान रे मिलिथिबा पितृ परिचय विहीन संतान होउछ तमे माने।